काई नी कनाई महाराज, आतरी भजन करी मंडळी कनाई दिटो कोनी कनाई। कनाई छेनी। 30, 35, 40। हाव नी। सेवा? हो। जोरेन बोल नी, आव म्हणजे हानु काई? तू काई केरो जनो, हो केरो। हाव नी। कारण घणो काई टाइम लेर छेई जा। हा, हा, 10। एक 15-20 मिनिट टाइम दे मेलेच। वा, वा, वा। एक दी भजनेर काई छंद, आपण जे, आपण सेवा घडेवाळ महाराज। हाव नी। मांगीलाल महाराज बोले, सुंदर विचार व्यक्त केले, आपण काही भजन करी बोलांगे। वा। एक 2 मिनिट म सेवाभायान ध्यान करू छू। शाबास। आणि भजन सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। सती समर्थदा की जय। तुले वसंतरावजी नाईक की जय। श्री रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। लक्ष्मण चैतन्य बापू की जय। योगानंद बाबा की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। भीमा खरा जलमा लीदो यादो हीरालाल रे। भीमा खरा जलमा लीदो यादो हीरालाल हो। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हा, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। हा। करम प्यारे भाइयो, कहा केर छा? वा रे वा। सेवाभायान ध्यान किदे। हो, बला लिदे रे। म कहा केरो छू? हा। बोले सरीक काई छे महाराज, विद्वान दकान आमेली छ। हावनी, हावनी। मोठे मोठे विद्वान लोक आमेले छ। वा रे। आपण काई केवाळ छा। हावनी। पण हाव। असो एक कवी मरन चलेगो। वा, वा, वा। आज आतरा लोक वर करता आये। आये, आये, आये। अब तमार माहिती करता के जाऊं। आओ। परभाती हमार वा। प्रदीप भवानी हमेन किरण भिया फोन लगाए। हावनी, हाव। हनु तो आया जाओ रूम। हाव। आज लाईव आजेर कार्यक्रम हमार लक्ष्मण नाईक तांडेर मारो। हावनी। हा। हाव। औंढा कना। वत मार जागे डॉक्टर सवयान मेलो मा। हावनी। मको जो मको आवनी मको। वा, वा। जर 10-15 हजार रुपया छोडताई जर एक समाधान भिया करता आवत लोक। हाव रे। एन काईतरी किंमत करेंगो महाराज। वा, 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 वा। हा, केनी वाईट बोलो कोनी, काई कोनी। हावनी। करतानी बाबा। वा। कहा? हावनी। मरणो हक्केरो बानो तो चलेगो। वेतो, वेतो, वेतो। आज एक दी बेटा। हा। भाई, सारी गणगोत लार मेलतानी महाराज। वा, वा। एक पखेरूने आवडन चलेगो। चलेगो, चलेगो, चलेगो। चलेगो पुन्हा आयेनी। वा रे। मरणो हक्केरो बानो छ। हावे। कारण। वा। आयो तो येडी येड करलेगो। वा, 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 वा। ओ पिंजरेती रघु वरडलेगो। आयो तो येडी येड करलेगो। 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 ए पिंजरेती राघू वराड लेगो। चलेगो रे बडा। वा, वा, वा। हा। लेगो, लेगो। का केर छ? हाओ। एक मुंडे पर हात फिराव, बाप चलेगो महाराज। चलेगो रे, चलेगो। आओ, डुंगर दर्या लोगो सेन कळच। वा, वा, वा। माई रातना बातो घर परिवार कळच। हाव रे। तेन काई लागच। वा रे। हा, जे धर्मपत्नी छ। वा। वो पर दुःखेर डोंगर मोटो छ। हावनी, हावनी। वनवास पर मोटो। हा, वो बाईन कळच रे। आओ, जे बेटा छ। वा रे। वो बेटान बापेर छत्र छाया चलेगी। वा, वा, वा। हा। हावनी। आज गाले पर हात फिराव मनक्या चलेगो बडा। चलेगो, चलेगो। हा। हावनी। आज बाप नामेर चीजे घरे माईती गमागी। हाओ। एन काई लागच। फेर। रखावाळ कोनी रे। वस्तु चलेगी। वा। करन कहा? हावे। आणो छेनी, आणो। छेनी। बंबोईती आयो तो चालना। हा, हा। हरी नामेरो छंद उरेना। आयो तो येडी आयो। हो, अतरा छंद मोटो। हो। मन के। वा रे। हम पहले आप प्रदीप समोर हम दोईन 1 तास बोले महाराज। म्हणजे हमारे रोज कने हमारे दोई तीन मस्त 1-1 घंटा बोलू करा। हा, बोलू करो नी। आंगाडी मालम छेनी। वा रे। रात भरो भजन कीदो। हाओ। रात भरो। भजन कीदो। रात भरो भजन कीदो। वा रे वा। परबाती हंगोळी वगैरे वेतानी। हाव नी। चहा पियेन ये घरेती ये घर जायवाळो। वा, वा। कोणसे घर? देख नी। एवढी घरेम बेटो वती प्रदीप बलाय नाच ओर घर जायवाळो छ। आओ। किरण केला चाल करता आंग निकळ गोचन फक्त बलाता आंग जावाच महाराज। वा, वा। हाते माईर कोप हातेमज रेगो रे बडा। रेगी रे, कोप जागे जब हाते माईर कोप हातेम रेगो। वा, वा, वा। वस्तु चलेगी। आओ। फेर ऑटो आयेनी। आयेनी, आयेनी। कहा? हावे। तू क्या बलवान? तेरा समय बलवान। तेरा समय बलवान। वा, वा। हा, हाते माईर कोप रेगो महाराज, चा मुंडेम कोनी जागे। हावनी, हावनी, हावनी। हा, हा। वा। काही काही लोक कटाळ जावच। हावे। कैदी कधी? गणे महाराज। कटाळ जावच। हावे। एरो पत्ता कना कट करन। हावे, कतो दबगोच कज एरो। अरे जो आवडे सर्वांना, तोच आवडे देवाला। तोची आवडे देवाला। वा, वा। धीरे धीरे चलेगे रसना। भारत नव्हे घरे बिताना। ए, आयो तो येडी, हा, ढोलकी। ए, ए। ए, ए। आयो तो येडी, आयो कराले। हो, आणि प्यारे भाईयो, वा रे वा। जे आता चार ठाणा की जावच कनसे भजनेन जाता जागे पर ते चले गो। हावनी, हावनी। हा। देख नी। अहो। हाव। जे जर बात जर कळगी घरेवाळेन। वा रे। कतरा दुःख डुंगर मोठो बी है। हावनी, हावनी। काही कळो यो ना। हाव रे। कतराक न संकट बीतो बी है। वा। केना क्या महाराज? वा रे वा। हा। हावनी। कहा? वा। अहो भगवान ले जावच रे महाराज। ले जावच, ले जावच रे। जायन तो से जाय जा। हा, कोईच कोनी रेवाळे। रेन कोण आयच? वा, वा, वा। याडियो? हाव। बचपणे माई। वा। बचपणे माई या बारकी बारकी छोरी रमच। हाव, रमच नी महाराज। बारकी बारकी छोरी। हावे। अन पेना याडी नेन रमेली। हा, रमेली छ। काई रमावो? काई? एक काडी तोडलं। वा रे। आणि एक धोतीर लीर, काडी गुंडाळा। हा, काडी गुंडाळा का। आणि दुसर छोरी काई कर? हाव। एक साडी लीर दुसरे काडी गुंडाळा। हावे। दुसरे काडी। वा रे। आणि दोई छोरी छोरी रमावो। हाव, रमा, रमा, रमा। काई रमा? काई रमा, नवलेरी वेतडू। ई तार नवलेरी। हा, ई मारो वेतडू। अनुज जनी। वा रे। रमेनी। हाव। ई तार नवलेरी मार वेतडू करन रमा। रमा। मन भरा जाव। हाव। मन भरा जाव। भरा जाव। काडी तोडताड करन चले जाव। वा, वा, वा। फेकन निकळ जाव। हाव। जो। जो। ये घरे माई कैदन भगवान केंद्र वेतडू मान मेलो। हाव, मेलो, मेलो। केंद्र नवलेरी मान मेलो। वा रे। वेतडू नामेर काडी मन भरागो, हाते माई तोड नाको जे वे काडी नामचं समाधान। वा, वा, वा। हा। वा रे। कळगो? हाव नी। ई खेळ ओर हाते माईच। हाव। ई झटको ओर हाते माईच। हावे। ई ध्यान रे नी रे, भजन एक तो टाइम कमी झालं। करन नंदाबाई राठोड, मोठ बहिणी, एनु समज 51 रुपया। हा, समाधान महाराज मोठ बहिणी, एनु समज 51 रुपया। जय कृष्ण राठोड, बेटा, मोठे भाईर बेटा, एनु समज 51 रुपया। लहू महाराज, एनु समुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवा आशीर्वाद। करतानी प्यारे भाईयो, कहा केरच? हा। आज वा। चलेगो छोडन पुन्हा आणो छेनी, पुन्हा आणो। छेनी। बेटी बेटा रोव धारो धारे। अरे बापेरो तुटो आधारे। ए आयो तो येडी आयो। हो, हो, हो। का बे रे भाईयो? वा। करतानी। हावनी। आज एक बेटरी आत्मा केरी। वा, वा। एक भेन विये महाराज कोईतरी। रे। भाई भी कोईतरी विये। हा, विये, विये। एक भाई मायरो भाई मनक्या चलेगो महाराज। हाव, चलेगो रे। भाई मायरो भाई। चलेगो। कोईतरी भेनेरो भाई। वा, चलेगो। चलेगो। हावनी। आजू भाई दिकायन मळेनी। मळेनी, मळेनी। हा। हावे। कारण एक भेनेर आशा केरीच। हा, काई बोली रे? एक भेन केरीच। हा, काई बोली? काई की? काई? हा, वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। वा, वा। वीरा कमळेरो फुल रे। तोडू वाटेनी। वीरा समाधान दिसेनी। बोलू वाटेनी। मन बोलू वाटेनी। वा, वा। हा? आंगणो सुनो को महाराज, केन काई लागत करतानी। वा, वा। हमार महाराज, मोटो भाई अंकुश भ्या राठोड, एनु सामुती एक भाई चलेगो करता, एनु सामू प्यारे भाई 101 रुपया आशीर्वाद, धन्यवाद। वा, वा, वा। सेवा भायार आशीर्वाद। हा, केर कतराई गुणगान करिया। हावे। हा, एक कोनी? हाव। एके भजन्यान 5000 केतन तो 2 ते 2.5 लाखेर भजन्या फुकट आवग्या। आवगे, आवगे, आवगे। साधा, साधा गणित। वा रे वा। 10-15 हजार तो आये वेगळे, देख कोई, पण साधा 5000 ती 2-2.5 लाखेर भजन्या फ्री आवगे। आवगे। येन के मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। कीर्ती रूपी उरावे। कीर्ती भजन्या काय सोपाच काय महाराज, रप्या कमी करेनी। ना। हावे। कारण अब वस्तू काय बोलेन टाइम छे महाराज। पण आवगे। कारण अरे। वीरा कमळेरो फुल तोडू वाटेनी वीरा। आज 12 दन वेगे महाराज, लोक आतानी चलेगे। बोल बोलून जारेच, कोई भेट देन जारेच, पण फक्त फोटो माई दिखावच, पुन्हा वस्तू मळेनी। आजी चेहरो दिखायनी रे। वा, वा। वीरा कमळेरो करतानी एक मारो वीरा चलेगो करतानी। वा, वा। ये समाधान भ्यार सेती मोट भेन गुंपाबाई मोहन चव्हाण, एनु सामुती 101 रुपयार आशीर्वाद। आणि वसोत सेती नानकी भेन ज्योती रामेश्वर जाधव, ये पांगरी, ये भेने सामुती भी 101 रुपयार आशीर्वाद। धन्यवाद प्यारे भाइयों। का की एक भेन चलेगी, एक हमार भाई चलेगो। वा, वा, वा। अब होटो आलो कोनी। आयनी रे। काई करिया, बुडते आओ। आओ। ढगाड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। वा रे वा। ढगाड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। पण मातीत गेलेली माणसं पुन्हा दिसणार दिसणार नाही रे। हा, ई जमी खागी। आओ। ई जमी गलगी। गलगी। ई जमी केन रकाडी कोनी। हा, कोनी रे। हा। वा, वा। सेन मालम छ। हावनी। एक घरेमडाक झाड छ। हाव। एक घरेमडाक छ झाड। एक लिंबेरो झाड छ। छ। ई झाड कनाई परोपकारीच महाराज। हावनी। थोडा ध्यान तो म काई केरो जको। वा रे। म्हणजे का? हावे। ई परोपकारीच, माथेप तडको लचन दुसऱ्यान छेंडी देच। छेंडी देच। परभाती सासू बोडी कोई उठता पर खरकटो पाणी रेडरी। हाव, रेडरी छ रे। ये झाडे पर्या। वा रे वा। ई कनाई झगडो लगाय कोनी। हा, कोनी, कोनी। ई कनाई भांडण लगाय कोनी। हा, कोनी। ई कनाई चाडी चुगली किदो कोनी। वा रे। वोन बी किडा खावच आणि एक दनी झाडेन बी कीड लागच, धरती गलच महाराज। वा, वा, वा। हा। हाओ। आमरे मायका लाल कोई पाटो बांधना आहे कोनी? कोनी अरे। पण मरण जो उरण जो काहीतरी। मेलन जो। शिवा। वा रे। शिवा। का केर छ? आतरा लोक एक साशीर करता आवगे। हा। साशी आपल्याला करता कोई आहे काई? कोई जाय महाराज। वाटच आहे नो? तम तो मरण जर रोडे पर रे, तमने वठाव कोनी कोई लो। वठाव कोनी तमने, वठाव कोनी, जत्रा मुकाबला आचो तो। ए। शाबास। तमने धन्यवाद महाराज। तमने बाई बाईच वठायना वाळी। भारता बाई, साहेबराव बाई, जास्त तो लीला बाई। ए। तो न हो, भागवत महाराजेन हो। काई मत का? कोनी? तू का हमार बराबर नाही का? म खळखळ हसाडन जावा मन काय याडियो। मन बोल रे। म घणो वेगळो कार्यक्रम। महाराज, वेळ वेगळोच आपलो। हा, वेगळो मत बंद करो। नंतर साहेबराव महाराज, चालो। का प्यारे भाईयो, आज चलेगो करतानी टाइम या भाई थामेरच। के शब्द शब्द के माफ करो। वा। अशा आशा करतानी घणो टाइम लेर आज जागे थांबत प्यारे भाईयो। हा। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। साहेबराव महाराज चव्हाण पायटिंगकर, बीड जिल्हा। वनूर नंतर संजय भिया कासोळा, वो तयार रो।